राम राम थाने सारा ने सुनीता बेनीवाल की तरफूं घणी घणी राम राम। कियां हो थे सारा? उम्मीद करूं थे जठे भी होगा सारा राजी खुशी होगा। तो अब भाई 5-6 दिन हो गया, हफ्तो ही हो गयो लगभग, बरसात कोनी, मौसम हो रियो बहुत सुणो। और के करे ज्यूं कड़ाका की धूप निकले, सुणी हवा चाले, गर्मी कम होण लागी। सुबह में मॉर्निंग वॉक गया जद बहुत सुहाणो मौसम हुआ है, उमस कोनी हुआ, क्योंकि बरसात खूब हुई है नी चारूं मेर, तो बियां कर गए। अब मौसम ठीक हो गयो और अब नरमो चुगण आलो भी, अब जका नीचे नीचे हूँ जका टिंडा खड़ेड़ा है, मैं सुखी ने कही, मैं काम करके खत्म करके दबादब, और आज मको तो नरमो चुग लई, क्योंकि नीचे जका टिंडा है नी नरमा आला, बे खराब हो गया, तो बे निकल जाए तो फिर सुणो भी नरमो वो एक अलग रखीजी और ऊपर है जको वो सामने रखीजी। तो 2 दिन की बात कोनी है आपणी। तो अब बात ना होवे नी जद इयां हो जे भी जाणे मैं थारूं मिली कोनी, क्योंकि मैं जका एक दिन छोड़ के व्लॉग बनाऊँ, मने बहुत अच्छो लागे। तो काल जको आपणे कारण बताऊँ थाने मेरूं क्यों वीडियो कोन बनी। तो मैं 2-3 दिन बिजी रही, 2 दिन। तो बिजी रहण को, इयां तो मैं एक दिन छोड़ के लगाऊँ। बिजी रहण को कारण वो है, कुर्सी लियाऊँ मैं। एक दिन तो पौधा भी ल्याण आला है, जाली सी आ खाली पड़ी है। मैं अनखे हो जना के चाल स्या। तो बिजी रहण को कारण ये है भी जको अब काला बरसात ज्यादा हुई है नी, तो इंगा कारण झड़गे मां जकी आपणे कन घरे जको सामान रखेड़ो है, जको परिवार के हिसाब हूँ थोड़ो है बिंगो, तो थोड़े में थोड़ी जिगा में आपको धूप लगाईजे, लेकिन जकियां कणक है, चीणा है, कोई मूंगा की दाल है, मूंग है, चावल है, जको भी सामान है नी, तो बीने एक जरूर संभालियो, बीने धूप की जरूरत है। धूप बहुत सुणी कड़ाका की धूप है, तो मने माचा के ऊपर जको सामान रख दियो मैं, तो धूप लाग गई, 2 दिन हो गया। कुछ तो पड़ियो है जी घालण आली चीणा वगैरह तो, क्योंकि नमी आ गई और फिर चीज़ खराब भी हो जाए। हर एक चीज़ की संभाल जरूरी हो है, वो आपणो फर्ज है, गृहिणी को फर्ज है एक, जको आपां फर्ज है जको पूरो करनो चाहिए। आदमी तो बाहरों आपां ने ल्याके देवे, संभाल आपां ने करनी है। तो ई खातर मेरो काल बियां दिन लाग गयो परस्यूं, क्योंकि आपां कोई एक्स्ट्रा काम करे तो थोड़ो सो ध्यान हो जाए। फिर वीडियो को टाइम मेरो 11:30 बजे को, अगर तैयार होएड़ी हुए तो लगाईजे, और नी तो फिर भाभी इत्ता बजे तैयार कोनी हुए। तो वो कारण, और परस्यूं मैं बठे परिवार में अठे ढाणियां भी म्हारे पड़ोस में ही दो जियां, जियां छोटी मोखाण सी होवे नी, जियां आपां जावां सुख दुख में जाणो भी चाहिए। तो मेरी दराणी जिठाणी, दो मेरी जिठाणी, दो म्हारे बीनणी, एक रणबीर की बू, एक म्हारे सिल्लू की बू अनीता, और दो मेरी जिठाणियां और एक मैं, तो मैं जाके आया। तो बियां करके भी आपां ने, आपां वो दुख बटा सकां नी, दुख बटायो आधो हो जाए और खुशी बटायो दुगनी होवे। तो मैं जाके जाणो भी चाहिए। जितो भी टाइम मिले न थाने, एक मौके खुशी के टाइम में ना जाईजे नी तो कोई बात कोनी है, लेकिन अगर बंदे में दुख तकलीफ होवे और बीने कोई तो बी कन जरूर जाणो चाहिए। वो समय कदी कोन भूले। कई बारी आपां बहुत सारा इश्या है जकी जरूरत पड़े नी, जद आपां जरूरत पूरी कोन करां, क्योंकि मैं मेरे सार जाणूं, जकी भी आपां ने तकलीफ आवे, जकी भी आपां ने जरूरत होवे, और बी टाइम में जको वो सहारो मिले नी, वो जीवन में इंसान ने कदी नहीं भूलणो चाहिए। और मैं तो याद राखूं, जका भी मैंने दुख के समय में जको कोई अपनो कठिन, क्योंकि हरेक जने के इंसान के जिंदगी में वो समय आवे और आणो भी चाहिए। यूं आपां ने आगे बढ़णो मिले और पहचान मिले और इयां पतो चाले भी कुण के तरह को इंसान है। तो ज्यादा लेके आपां टूट जावां जद काम खराब होवे, बीऊं आगे ना बढ़ां, बिंगो ही बिंगो रोणो रोबो करां, भी मेरो साथ कोन दियो, अण मने चोट पहुंचाई, अण मने चाहे आपकी चोट बाणी हो और चाहे आपके जको पीसा वाला हिसाब हो, तो बीऊं फर्क ही कोन पड़े। तो कोई किंग खाया अमीर कदी कोन बने, ने कोई छीना झपटियों बने, ने कोई देणो बने। तो आपके कन्ने अमीर बनसी आपका अच्छी सोच हूँ, आपका पवित्र भाव हूँ और सही कर्म हूँ और दसू नुआ की कमाई के बरकत हूँ। तो बो ही आदमी आगे बढ़ सके। बा ही चीज आपां ने जकी आत्म संतुष्टि देवे। क्योंकि हरेक इंसान ने पतो है कि तैं के करियो है और ओ जकी आ कीमत आई है, आ कठूं आई है, किंगी है, आपणी है या किंगी खाएड़ी है। तो बो असली एंजॉय कोनी हुवे, बो हक बिंगो ही हुवे। तो इयां करके और मेरी भी, अब मैं भी, मने सुखी हेल्प करा दे मेरी, तो मैं कि भाई बेटी, मैं वीडियो बनाऊँ, थोड़ी सी देर बात करूँ, और वो एक बहुत अच्छो प्लेटफॉर्म मिल गयो मने। तो मैं ढाणी बैठी बैठी थारे सागे मैं बातां कर लियूं, बाखळ गे मां देखो थे। तो अजी मने कई पूछे, कठूं बनाओ थे वीडियो, थे कठे गा हो, क्योंकि नया जका सब्सक्राइबर जुड़े हैं, थारे सारां को बहुत बहुत धन्यवाद। पिछली जकी थे मेरी वीडियो देखो, थाने अच्छा लगा। सिंपल एक हाउस वाइफ का घरेलू व्लॉग दिखाऊं मैं। तो काल, और थाने एक बात बताऊं, कई बार आपणो मन कोन लागे, और तो जियां आपणी पुराणी यादां हुवे नी, जकी बाने यादां ने, जकी अच्छी यादां हुवे नी, बाने याद करो तो अपणा आप ही चेहरे पर मुस्कान आ जाए। और जकी आपणे कने काल में एल्बम हा, जियां ब्याह आळा एल्बम हा, शांतु छोटो होतो बिंगी एक एल्बम है न्यारी फोटो, और भी हुवे जियां बेनीवाल जी की भी आपका स्कूल का लाइफ में जकी आज हूँ 20 साल पहला मेरी बचपन की, जियां मैं 5वीं क्लास में ही, 7वीं क्लास में ही, क्योंकि जद वे स्टूडियो आता, बोर्ड की परीक्षा होती, जद वे फोटो खींच के ले जाता, जद की खिंचाईड़ी है, या कोई रक्षाबंधन पर कोई आंता नी जद खिंचाता। आज तो आम ही बात हो रही है, हरेक कनी आप स्टूडियो आप जी करे जद वा फोटो ले लिया, लेकिन बा फोटो में अर आज आळा फोटो में बहुत फर्क है, क्योंकि बांगो बेसब्री हूँ इंतजार है, तो जकी चीज इंतजार के बाद में मिले नी, बा बहुत अच्छी लागे। तो मैं काल बे एल्बम है नी जका ब्याह आळा और फोटो और बेड पर लगभग मैं 1.5 घंटा देख्या। बहुत अच्छी, बहुत अच्छी बातां, यादां हुवे, वे प्यारी यादां हुवे बचपन की। तो जियां मेरी बहन है माया, खारी आळी शर्मिला है, तो सुमन है, तो ए जकी बा 1991 की है, मेरी शादी के टाइम की छोटी छोटी होती, तो मेरे काका ताऊआं की बहना है, मोनू है, सुशीला है, नीतू है इलाहाबाद हूँ। तो आंगी मैं फोटोआं की फोटोआं खेंच ली और मैं बाने सेंड करी, तो बहुत अच्छो लाग्यो, बहुत ज़्यादा खुशी हुई। कई फोटोआं खेंची मैं, तो फिर मंजू भाभी जी कनी भेजी मैं एक, मेरे मौसी जी का छोटा भाभी जी है, क्योंकि मैं व्लॉग बनाऊँ देखा ही है, जद भाभी जी हंसण लाग गया कि बियां तो मैं थारा व्लॉग देखा भाई, थारो पतो ही चाल जे। तो शुक्रिया भाभी जी थारो। मेरा मोटा ही मोटा मौसी जी है नी, लादू वाले बेड़ है, मनफूल वाले चक सारणांग है, तो बांगे बे मेरे भाभी जी है जका गंगानगर रेवे। तो मेरे मौसी जी भी मोटड़ा है जका वे भी वीडियो देखे, क्योंकि वे आपकी बहना ने बात बता दे, भी सुनीता को तो क्या पतो चाल जे, क्यों व्लॉग देखे जद बेरो पड़ जे। तो शुक्रिया थारो, जठे भी थे वीडियो देखो, थाने पसंद आवे, और मेरो मने बहुत अच्छो प्लेटफॉर्म मिल्यो। एक जकी इयां जी करतो काम कर लिया आपां, तो घर को काम सुबह शाम कितो भी होवे चाहिए। तो अब तो आपणे कन फेर ही साधन इयां है भी, चलो पहला मेरे कन रेडियो ही होतो या एक टीवी होतो, टीवी तो आपां बैठ के देखां जद वे, रेडियो इयां नी, आपां काम करता काम खोटी कोनी, क्योंकि काम भी तो सावणा पड़े। वीडियो तो अब बनन लग गए, काम करे बाद में बनन लग गए, और 17 साल हूँ ले गए और 50 साल ताई पूरो संघर्षमय जीवन रह्यो है। इयां तो इंसान जिए जद तक रेवे, रहणो भी चाहिए। तो जदी आपां आगे बढ़ां, जदी आपां ने सीखण ने मिले, बिना सीखे की कोनी मिले। और तो इयां सोचती मैं भी काम करे बाद में जियां, तो रोज रोज किंगे घरे भी कोन जाईजे और जाणो भी नहीं चाहिए। मैं थाने कहूँ, बिना बुलाए घरे किंगे नहीं जाणो चाहिए। जठे इज्जत ना होवे, बठे नहीं जाणो चाहिए। वीडियो व्लॉग बनाऊँ जो तो मैं, चलो मैं थारे सागे अब भी कमेंट देख ल्यूँ, मैं कोई जिकी चीज़ देखनी हुवे बा देख ल्यूँ। ज़्यादा मैं फ़ोन भी यूज़ कोन करूँ, लगभग 5 घंटा मैं फ़ोन बंद भी करूँ। बेनीवाल जी घरे हुवे जद जरूरी कॉल आण ले फ़ोन पर आजे, 5 ही कर द्यूँ, 7 घंटा ही बंद कर द्यूँ। तो ए मने बहुत ज़्यादा खुशी हुवे, क्योंकि शुरुआत में 1 घंटा हूँ करी फ़ोन हूँ, कई फ़ोन बिना बिल्कुल ही कोन रह सके। तो अगर थारे घरे एक फ़ोन है नी, तो ज़्यादा फ़ोन नहीं चलाणो चाहिए। कॉल आणी हुवे ज़रूरी तो बीं पर आजे। तो इयां सोचती, तो जकी चीज़ मन हूँ सोचे नी, तो तो मैं थाई खेरी सदांगी। तो मने बेटी आने शुरू करायो है चंदा चैनल, और थे मने आगे बढ़ाण लाग रहे हो। तो मने घरे बैठी ने मेरो जी करे जद अठे बाखळ में बैठूं तो बाखळ में बैठ के बात कर ल्यूं थारे सागे। अगर ई साइड में, नोहरा आली साइड में बैठ के बठे बात करूं तो बठे कर ल्यूं, अगर आंगण में बैठूं तो मैं आंगण में बात कर ल्यूं, क्योंकि खुले मन रहणो बड़ो ज़्यादा पसंद है। तो ईश्वर जकी चीज़ आपां दिल ऊं चाहवां नी और सच्चे मन ऊं और अपना आप पर विश्वास होवे और आपका सही कर्म होवे तो बिन जरूर देवे, बा इच्छा जरूर पूरी करे। थे मेरी वीडियो देखो, थाने भी पतो होलो, थारे भी कोई मन की इच्छा है या थारी कोई इच्छा ही बा पूरी होगी तो थे कमेंट में जरूर लिखियो। मैं तो मेरी बहुत सारी इच्छा है जकी पूरी हुई है, और बा इच्छा पूरी करण खातर आपां ने मेहनत भी जरूरी है, क्योंकि आपका जका पवित्र भाव है, वाणी हूँ, वचन हूँ, आपके कर्म हूँ, किने ठेस ना पहुँचे। यही एक दिन और फोन आयो, बा कोई, क्योंकि जकन चीज अच्छी लागे नी, वो फिर बीने सेंड करे, जिया लिंक भी थे देखो, तो कह मैं सुनीता जी बेनीवाल का व्लॉग देखा। तो धन्यवाद थारो, बांगो पहला ही करेड़ बात, क्योंकि जदी मने लगभग मेरा अब 5,500 सब्सक्राइबर हो गया, और थाने खुलो वातावरण और मेरी बात जिको भी मैं करूँ थाने अच्छी लगे, और जियां टाइम मिले मैं बना दूँ। ज़्यादा थाने मैं क्यों कांटा छांटी बोले मने ज़्यादा कोनी आवे, लेकिन कोशिश करूँ मैं सीखण की, सीखणो मेरो जारी है। तो मेन चीज़ मने जिको सीखण ने मिले वो मैं थाने बताऊँ, आऊँ मिले किताबां, बुक्स हूँ। आऊँ मने बहुत सारी सीखण ने चीज मिले, जिकी मैं दिन में 1 घंटो ही लगाऊं। कई बारी एक दिन मने कोई पूछण लाग्यो भी थे कितो टाइम लगाओ किताब पढ़ण खातर, क्यों ज़्यादा होवे। पहला मैं जानती कोनी, मैं बुक पढ़ूं, वेब बुक्स होवे, या तो बुक्स को, या फिर मने कणी बतायो, या किताबां, या किताब, आ एक किताब है। तो मैं क्यों भी पढ़ूं जरूर हूँ, लेकिन चाहे भी ने नित पढ़ी होवे, चाहे मैं एक पेज पढ़ो, चाहे आधे घंटा पढ़ो, चाहे मैं 1.5 घंटो पढ़ूँ, जद तक समझ आवे, जद तक मन लागे, जद तक मैं डिस्टर्ब ना हूँ, जद तक कोई आवे ना, जद तक मैं पढ़ूँ। मेरो टाइम कोई कोनी, लेकिन मैं कोशिश करूँ भी मैं एक बारी हाथ में जरूर लूँ। और ए बहुत सच्ची मित्र होवे, बहुत सच्ची मित्र होवे। अगर थाने किने शौक है तो थे वो पढ़ के देखो, और आंग ऊपर जकी भी चीज पढ़ो थे, क्योंकि बहुत सारा जना जका लिख के गए है, वह कोई सोच समझ के लिख के गए है, बात को निचोड़ काढ़ेड़ो है। और बहुत मन लगे, बहुत ज़्यादा खुशी मिले मने, बहुत ज़्यादा किताबों प्यार है, बहुत ज़्यादा। सबूं अच्छी मित्र हुआ है। एकांत आपां ने अगर आपां अब कह दिया भी अकेलो हूँ, अकेलोपन, तो एकांत में अगर आपां अपना आप सागे बात करां नी, तो वो एकांत बहुत अच्छो लगे। अपना आप सागे आंख मीच के जद भी थाने टाइम होवे, थे अपना आप सागे बात करो, अपनी जकी आपकी जकी कमी है, कमजोरी है, बाने समझो, बाने दूर करण की कोशिश करो। एक दिन में दूर कोनी हुए, तो शुरुआत करो, आपकी अच्छी आदत अपनाओ। क्योंकि मैं जकी बात करूँ नी, आप अंदर मेरे जकी मैं अब करण लाग रही हूँ, बे मैं थारे सागे शेयर करूँ। तो जकी आपणी मान लो जियां फोन चलाण की आदत है, छोटी सी कोई बात हो जाए, घरे बात हो जाए आपके, तो बीने जद की जद तुरंत ही फोन मिला के झट देणी कह दिया। तो आ चीजों बचणो चाहिए। ए बात सदांगी होती, पहला टाइम हो जको, खास करके ससुराल वालो टाइम हो जको, एक बेटी खातर परिवार में सेट होणो बहुत औखो हो जाए आज के टाइम में, सदांगो ही है। अब तो आपां ने फोन चाल जे और बी टाइम 2-2 महीना, 1.5-1.5 महीना, 4-4 महीना आपां ने पतो ही कोनी होतो, बे लेटर पत्र आंता। जद आपां ने समाचार मिलतो या कोई आंतो लंघता टपता, बहन बेटी कन मिल के जांता। आजकल तो सार के टप जे कोई आवे ही कोनी, बहुत सारा परिवार ही है जका मिल के जावे भी म्हारे अठे गाम की बेटी बेड़ी है, ध्यानी कह बीने, तो सिर पर हाथ रखा, क्योंकि बीने समाचार दे जे, बींगे भी यहाँ आवे भी गाम हूँ कोई आयो है। तो बात सदांगी होती, और बाकी अब फिर गाम जांता, मान लियो 1.5 हूँ जांता, चाहे 4 महीना हूँ जांता, ज़्यादातर त्योहार पर घालता पहला, या ब्याह शादी में। तो इतने बात क्यों है भी ठंडी मीठी हो जाती। हरेक परिवार में ही हुवे आ, क्योंकि हरेक जने की अलग-अलग सोच हुवे। कई परिवार में 10% परिवार समझ ल्यो, जका इयां है नी आपस में प्यार हूँ, एक दूसरे की भावना ने समझे, एक दूसरे की कदर करे, और कदी गलती हो जाए तो बीने माफ भी करे। और कई बारी समझे कीं ना, गलती बींगी एक पॉइंट, क्योंकि बीने पतो कोनी है नया घर को, चाहे बींगा घरे छोटा है, चाहे बींगी दरानी है, चाहे बींगी जिठानी है। मैं बात में हूँ बात कढ के आगे हूँ, फिर वीडियो तो चलो 15 मिनट की बन गई, तो भी मैं बताऊंगी थाने, देखियो थाने अच्छी लागे तो। लेकिन एक तो आपां कोई छोटी बात होवे, बिन बात को के करे ज्यूं राई हूँ पहाड़ बना दियां, सुई हूँ मूसल बना दियां। और एक जिकी बात होवे, बी बात ने बठे ही समझा दियां। बी आगे, हाँ, बार-बार गलती करे तो बीने को, एक कर, दो बार, तीसर, फिर बीने को, बी पर डांट भी लगाने को हक है, बीने समझाने को भी हक है। लेकिन एक बारी में अगर कने थोड़ी सी गलती करी है, कोई चीज मान ल्यो ढुल गई या कोई उजाड़ हो गयो घरे, तो बींगे सागे या बीने कोई हिस्सो ठा कोनी जको बण काम कर दियो। तो जका घर, मान ल्यो घर का तीन सदस्य और है, ज्यादातर आ बात औरतां में ही हुवे है, आदमियां ने इसी बात को पतो कोनी हुवे। छोटी-छोटी बात हुवे जकी, चाहे बा नणंद भाभी हुवे, चाहे सासू बहू हुवे, चाहे दरानी जिठानियां हुवे, तो जका पहलां गा आयेड़ा हुवे, बांगो और बांगो मोटोड़ां गो सारां गो एकता हो जाए, और एक जने के ऊपर बे इयां के करे ज्यूं चिप जे सारा, बांगे लेरे पड़ जे। तो आदमी कर कीं कोनी सके, लाठी भींत बिचाळे आ जे, लेकिन परिवार की तरक्की एक रुक जे। और दूसरा जका आसपास का है, बे इन बातां में साथ कोई सो देवे, इंटरेस्ट लेवे, खुश होवे भी ठीक है, आंगो आपस में होवे नी तो ठीक है, क्योंकि बढ़ते देखे मैं कहूँ आज के टाइम में कोई सो राजी होवे। तो ई चीज हूँ थोड़ो सो बचणो चाहिए, क्योंकि यह चोट दिल हूँ तोड़े अंदर हूँ। हालांकि मिले कीं कोनी बाने, जको करसी बिने बिशो मिलसी, जको कर्म करसी बिने वो लौट के जरूर आसी। अगर किने निर्दोष ने सतायो है तो बिने वो सताणो पड़, बिने कोई सतावेगो। अगर बिने कोई आंसू दिए है तो बिंगे आंसू बे जरूर आवेगा। हाँ, एक हकीकत है और सब कुछ अठे ही है। और बिने ई जन्म में ही जरूर मिले। तो किंगी जिंदगी में किने सताण को कोई हक कोनी हुवे, किने खाण को कोई हक कोनी हुवे। अगर किने सुख ना दे सको तो दुख देण की थाने कोई भगवान है जका परमिशन कोनी दे किने सताण को। एक मजबूर, बेबस, लाचार हुवे नी, अर जका ने आपां कष्ट देवां, तो वो कष्ट थे इयां समझो, थारो नाम लेगे भगवान के सागे आंसू आवे भगवान के सामने, तो वो थाने ईश्वर कदी माफ कोनी करे। तो जके नी थारे घरे चाहे छोटो है चाहे मोटो है, जरूरी कोनी छोटा ही, छोटा नी कष्ट देवे मोटोड़ा, ज्यादातर होवे वो, लेकिन छोटा ही कई बारी तेज ज्यादा होवे तो मोटोड़ा ने कष्ट देवे और कई मौके को फायदो उठावे भी ठीक है। और बे दूसरा ने देखे हांसे है नी, तो हांसो कदी ना, किंगी घर की आपस की बात ने दो भाइयां को समझ ल्यो, बहन भाइयां को समझ ल्यो, भाभी नणंद को समझ ल्यो, हांसो कदी ना, क्योंकि थे हांसो नी, ऊपर आले ने, ईश्वर ने बा चीज जरूर दिखे। और थाने जे हांसणो अच्छो लागे नी वो, तो वो थाने जरूर मिलेगो, क्योंकि ईश्वर जको ही देवे जकी चीज अच्छी लागे। तो ए मेरी बात है, मिले कीं कोनी, आपणी जिका आया है बे जाणा है, और जाणो एक दिन निश्चित है, कड़वो सत्य है। लेकिन एक आपां आपके मन कर्म और वचन हूँ किने माड़ो ना केवां और कीं खातर माड़ो सोचां भी ना। आछो ना सोच सकां तो माड़ो भी सोचण को आपां ने कीं कोनी। तो थारे सागे मैं थाई कर ली थोड़ी सी, मने बहुत अच्छो लागे। राम राम थाने सारा ने। अगर किनी ये बात दिल ने ठेस पहुंची है तो मैं क्षमा चाहूँ। बाकी मैं मेरे मन में बात आवे जिकी मैं बता दूँ, और थारे भी कोई मन में है तो छोटा है इंगो और फिर आगे बढ़ण को के तरीको है, मान लियो कणी सता दियो तो छोटो है तो बीने छोटो समझ के माफ करो, और बड़ो है तो बड़ो समझ के माफ करो। क्योंकि बे अगर आपां बात पिछली याद करता रेवांगा नी, तो जियां कोई आपणे शरीर के लागेड़ी होवे, घाव होवे, जियां गुमड़ी होवे, बार बार बे बिने छेड़ांगा नी तो दर्द ज्यादा होसी। तो जकी है घाव देण आली, दर्द देण आली जकी बातां है नी, आने बार बार में याद ना करो थे। और थारे हूँ रहीजे भी ना याद करे बिना, तो बिने लिख डालो, लिख द्यो। लिख के जद बा याद आवे भी मैं इन खत्म कर दी। बियूं सीख ल्यो थे, बियूं शिक्षा ले ल्यो। बी इंसान का चेहरा आपां पढ़ लिया, पतो पड़ जे, चाल ही छानी कोन रे, आँखी झांक ही छानी कोन रे, बी के तरह हूँ बात करे, के स्वार्थ हूँ बात करे, और बाद में बिने माफ करके जद आपां बांगे सागे रेवां, आपां बांगे सागे बरतां, तो अंदर कई बार इयां आवे बी तैं मेरे सागे के कर्यो, तने के मिल्यो करके। बाद में जद कन्ने हो जे नी, बी कन सातों सुख हो जे, जद सारी चीज हो जे, बी सागे फेर इयां लागे बी म्हारे वर्गो तो कोई अच्छो ही कोनी। लेकिन जरूरत बी टेम में जका फोड़ा देखे नी, वो तो कह तो जको देखे जके ने ठा है, कह जको फोड़ा दिखावे बी ने ठा है, अर या परमात्मा ने ठा है। बा ही गुवाह है, बाकी दुनिया ने कहण को की है, मैं की कह द्यूं, थे की कह द्यो, की के कहणो कोई फर्क कोनी पड़े। और पतो सारा ने सारा को है। तो राम राम, थारो ज़्यादा टाइम कोन ल्यूं मैं, क्योंकि टाइम की कदर करनी चाहिए और फेर ही आपणी टाइम कदर करे। शुक्रिया थारा सारा को, बहुत बहुत आभार। अब मैं लागूँ रोटी पाणी। राम राम थाने, सुनीता बेनीवाल की तरफ हूँ दिल हूँ बहुत बहुत आभार।